जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। पत्नी के प्रेमी ला मार डालिस, धारदार हथियार ले शरीर मा एक दर्जन ले ज्यादा वार करिस, पत्नी मा घलो करिस हमला। रायपुर मा आईएएस कॉन्क्लेव कार्यक्रम मा सीएम भूपेश अफसर ला दिस संदेश, कहिस गांव मा ध्यान दे, वे अपन आप मा गणतंत्र। हिमाचल दिवस मा सीएम जयराम ह जनता ला दीस कई तोहफा, महिला ला बस किराया मा 50 फीसदी के छूट। इटावा सफारी पार्क मा काला हिरण के संदिग्ध मौत, जंगली तेंदुआ के एंट्री ले मचिस हड़कंप। कर्नाटक के मंत्री ईश्वरप्पा आज शाम पहुंचही बेंगलुरु, विपक्ष के भारी विरोध के बाद मुख्यमंत्री ला सौंपही इस्तीफा। काशी विश्वनाथ मंदिर ज्ञानवापी मस्जिद विवाद म बड़े फैसला, कोर्ट ह कमिश्नर करिस नियुक्त, 19 अप्रैल के वीडियोग्राफी कराए के आदेश। समाजवादी पार्टी के मुस्लिम नेता ह पार्टी ले दिस इस्तीफा, बोलिस मुस्लिम पर अत्याचार म खामोश अखिलेश यादव। भिलाई म ठगी के शिकार हुइस बीएसपी कर्मचारी, लोन अउ गोल्ड ऑक्शन म फायदा पाए ल गंवाइस 40 लाख, दर्ज हुइस मामला। सर्वधर्म संकट मोचन हनुमान मंदिर रेलवे स्टेशन परिसर म कल होही विशाल आयोजन, महापौर ढेबर सहित 10,000 श्रद्धालु होही शामिल। आईएएस कॉन्क्लेव म मुख्यमंत्री भूपेश बघेल के मुख्य सचिव अमिताभ जैन ह करिस स्वागत, सीएम ह प्रदर्शनी के करिस अवलोकन। अइसने तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।